नमस्कार, प्रणाम, स्वागत बा रउआ लोगन के हमरा चैनल आ पेज दोनों जगह पे। आज एगो अइसन जगह हम आइल बानी जहाँ देख के रउआ लोगन के आँख में पानी आ जाई। यहाँ एजी के अइसन व्यवस्था बा, अइसन स्थिति बा लोग के कि रउआ लोगन के देखला के बाद से लागी कि एजी कौनो प्रकार के सुविधा नइखे मिलत ए चीज़ के। जबकि महादलित बस्ती अगर कहल जाए तो महादलित बस्ती बा ई। एजी के मुखिया होखे चाहे एमएलए, एमपी केहू भी बा, एजी उ सुविधा नइखे देत जौन सुविधा एजी चाही ए बस्ती के लेके। एजी सबसे ज़्यादा मुसहर जाति के लोग बा आ कुछ लोग एमे तुरहा लोग बा एमनिया। अइसन हो गइल बा एजी कि ए लोग के कौनो चीज़ के सरकारी चीज़ नइखे मिलत इनका लोग के। सरकारी मतलब व्यवस्था जौन भी होला उ चीज़ मिलते ही नइखे। चाहे एजी के मुखिया होखस, चाहे एजी के एमएलए होखस, चाहे गोपालगंज के एमपी होखस, केहू भी मतलब कि एजी आके खाली वोट खातिर ए लोग के पूरा वोटर आईडी बनल है हमरा जहाँ तक लागता। खाली वोट खातिर एजी लोग आवता आ वोट के लेके ओकर बाद सब कोई भुला जाता। कुछ गाँव के लोग से हमनी के जानकारी मिलला, कुछ गाँव के लोग से हमनी के पूछताछ कइनी सन। ए चीज़ के अगर महसूस करे के होई केहू के भी तो ए बस्ती में आके एक बार रह के एक बार देखे तब ए चीज़ के दुख और दर्द उ चीज़ के महसूस होई। उ आदमी के दुख उ एगो दूसरा जग से आदमी कट बाढ़ के प्रकोप से पूरा घर कट गइल होखे, पूरा जमीन कट गइल होखे। ओकरा बाद से आके सरकारी जमीन में बांध पे बसल होखे। ओकरा बादो ओकरा कौनो भी प्रकार के सरकार के सुविधा ना मिलत होई। तो ए चीज़ के देखे खातिर हमनी के एक छोटा सा स्टोरी टाइप के कवर कइनी सन ए चीज़ दिखावे खातिर। ए बस्ती से एक आदमी के लेके उनकर कहानी के जानकारी लिहल गइल है। वो जानकारी के अनुसार जानकारी लिहल जाई आ वो जानकारी के अनुसार हम रउआ लोगन के बताएम। एजी से रउआ लोग सीधे देखत हो हम यहाँ से कम नइखे एजी घर तो 400 घर बा पूरा पलानी के। 400 घर में एजी कोनो केहू के पूरा सुविधा नइखे जौन सरकार के होता। यहाँ तक राशन कार्ड भी नइखे मिलल केहू के, आ ना राशन मिलता केहू के। एजी कुछ लोग के मिलता, कुछ लोग के नइखे मिलत। बहुत ही मतलब दयनीय स्थिति बा ए चीज़ के लेके। रोज कमाई रोज खाई वाला स्थिति बा जी। सबसे बड़का चीज़ बा कि जौन हमार एमपी बड़े जौन वो दलित से ही आवले। आलोक कुमार सुमन जी गोपालगंज के एमपी बड़े। आज 10 साल उनका रोके जाता। एकरा पहले जनक राम रहले, वो दलिते रहले, लेकिन दलित के नाम पे वोट ले लिहल, दलित के नाम पे अपने आप के जीत गए, दलित के आरक्षण से जीत गए। आ ओकरा बाद से दलित या महादलित खातिर कुछ ना कइल। ई सबसे बड़का सोचे वाला घर बा। आ ई कोनो खास दूर नहीं है। अगर आलोक कुमार सुमन के घर से देखल जाए तो उनका के सब बांध पकड़ के आवल जाते कुछ दूरी पे 1 से 2 किलोमीटर के दूरी पे ई बस्ती बा। पूरा मतलब 3 किलोमीटर अगर देखल जाए 3 किलोमीटर के दूरी पे बा। जादवपुर से 2 किलोमीटर के दूरी पे बा। मंगलपुर बांध से नज़दीक भी बा। आई सेकंड बांध है ओकर जहाँ से बाढ़ के प्रकोप रहेला। हर साल बाढ़ से पूरा जी भर जाला, पूरा ऊपर तक पानी आ जाला, जेमे कमाए उमाए के बहुत ही दिक्कत हो जाती है जी लोग के। यही चीज़ पे एक छोटा सा हमी के डॉक्यूमेंट्री टाइप छोटा सा स्टोरी हमी के कवर करनी है सन। आयर वालों के आगे पूरा घर हमी के देखाम सन, शुरू से लेके लास्ट ले कितना घर बा जी टोटल देखाम सन। कुछ आदमी से एकरा बारे में जानकारी हमी के लेम सन, उनकर स्थिति के बारे में जानकारी लेम सन। कितना साल से हुआ के जी रहता लो ई चीज़ के बारे में जानकारी लेके हमरो वालों के जरूर देखम। तब तक वालों के पूरा एजी से हो जी के हम घर दिखाए तनी, स्थिति दिखा दे करनी एजी के पारिवारिक स्थिति पे वालों के हम दिखाए तनी वालों देखते हैं। ई घर वालों के देखत हो हम देखी ई घर के का स्थिति बा, बच्चन के का स्थिति बा, लोग के का स्थिति बा। रोड भी बराबर नहीं है जे पर लोग आराम से चल सके चाहे गाड़ी ही चला सके। दोनों ओर से कम हमरा लगा था कि गड्ढा जौन होई बान ही हवे, बान कम से कम 12 फीट ऊपर बा जौन की बराबर नहीं है। ये रास्ता से हम आगे पीछे भी चलल बनी, वो जी भी बराबर असर नहीं है। आई गाँव के कुछ लोग से बात कर जो हम लोग। सबसे पहले हम यहाँ से जानकारी लेता नहीं कि यहाँ के कब से एजी आके बसल बने, मतलब कब से यहाँ लोग के आके एजी से अपन घर बनैले बने लोग, कब से एजी रहता है लोग, का सुविधा यहाँ लोग के मिलता इहे लोग बताए हम लोग जे एजी रहता। तो सबसे पहले रुआ से जानकारी ले, सबसे पहिलका घर कहाँ रहे? हमार घर पहले रामपुर टेंगराई धर्मपुर है। वजह से दरिया हमनी के काट लेलस। तो मान ली जितना ही बांध पर घर बा
अरे केहू मने तो 400 से ऊपर घर बा आ ये सब के कोट गइल तो यही बांध पर आके बनावल ओकरा बाद बांधे पर बा ई तो सरकार के जमीन हो जबे चाही तब उजाड़ दी। तो ओजी के जौन जमीन रहे घर रहे वो तो सब खत्म हो गए फिर। हाँ तो उ सब ओरा गए तो एजा बात हमनी कोनो साधन नहीं है कोनो मने एजा कुछ कोनो चीज़ के साधन नहीं के मिलत जी आ ना मिलेला ये है एगो तो बिजली के साधन बाजे तनी जोरा बानी सो दोसर साधन तो नहीं के ओमे बाकी के कोटा मिलेला के ना मिलेला हमनी के तो नावे नहीं के कार्डे नहीं के तो हमनी कहाँ से मिली। तो एजी जे इलेक्शन अब इलेक्शन होला है जी मुखिया के होते चाहे इलेक्शन होला ठीक बा कहेला जो बन जाई बाकी ना नु बनेला उतना इलेक्शन वोट लेके जरूरत बा जी ओकर बाद दोबारा जरूरत नहीं है जो तार बनी आ कि ना बनी। तो कितना साल हो गए रुआ है जी रहा 16 साल हो गए 16 साल से रुआ है जी बाने 16 मैंने चलल बा 16 साल हो गए। कितना बस्ती हुई है जी मतलब 400 से कम नहीं है बस्ती ऊपरे बा यहाँ से वो मोड़ पर से आओ यहाँ हो कुटावा पर ले जी हाँ 400 बस्ती के बाद भी है जी कोनो प्रकार के सुविधा सरकार की ओर से नहीं कौन सा साधन बा मान ली कोई केहू नेता आवता वोट ले लेता है तार बन जाई घर तार उनका बस जीतनी या कि बनल आ जीतला के बाद से दोबारा उनको फरछाइयों नहीं खेने पड़ल ये बनी या कि ना बनी समोचार ना केहू ले का समझ रहा हमने ऐसा आदमी के जो बोला 4 तला 5 तला 3 तला मकान बाबू भेजा और तो टाटी मरई के समाचार लेवे बाकी यही जैसे जीत के जाता। 15 साल रुआ जी रहत हो गए 15 साल से अगर देखल जाओ तो एमपी अगर देखल जाओ तो जनक चमार रहले 5 साल आ 10 साल होके जाता आलोक कुमार सुमन के ये लो SC/ST कोटा से ही आवेला लो आरक्षण से ही लो MP वालो लेकिन ई SC/ST से हो के भी इस चीज़ पर ध्यान नहीं खलो देते ना ध्यान बड़का के ध्यान बड़के पर छोटका के ध्यान ना छोटका पर ध्यान ना रखी ऐसा ना रखी कि मान लीजिए ये मजदूर आदमी वाले सब जो है 300-400 कमा के लिए ये बार खाई लो फिर भी है ना चलो फलना कमाए चलो कोड़े ये तो बा ऐसा अगर हटियो जाता लो तो फिर वो कम नहीं खे हो मैं रोज कमाई रोज खाए वाला व्यवस्था है जी बना एक दिन ना कमाई ले तो फिर खाए के ये भूखे मर जाई हैं सब कोई के परिवार बढ़ले बाबा बढ़ले बा 2 गो 4 गो 5 गो लड़का सब करबा जोर जाना ना सब करबा कमाए ना जाई तो का खाई कहाँ से खाई ओकरा खेती बाड़ी है नहीं खे अच्छा इहो तो नहीं खे जे चलो केहू के बा 200 500 5,000 10,000 के तनख्वाह बा जे जाई आज ना जाब तो तनख्वाह धोले बन तो खाए वो नहीं खे केहू के नहीं मतलब कोटा सरकार जैसे पंचायत से कोटा जरा मिलला वो कोटा भी बा वही में केहू के बा ना तो हमनी के तो नहीं खे साफ हमनी के हम 5-6 घर जब बानी से हमनी के साफ केहू का नाम नहीं के कार्ड में तो 400 घर में मतलब कि सब कोई के नहीं खे जी ना ना बा यही में कुछ आदमी के बा हाँ कुछ आदमी के बा कुछ आदमी के नाम अब कट गई बा कटे जाता ना मान ली एक जैसे कोटा हटे अला बा ए लेखा तो नाम चढ़ गई बा ये फलना के नाम बा भाई कार्डवा हाथ में रही सब न के जाई कोटवा के जब कोटा मतलब कटे ला काहे बा फ्री काहे अब वो जाने डीलर जाने ये काहे नाम कट जाता तो ऐसा देखला से तो ऐसा नहीं खे लागत कि जैसे कोटा कटे के चाहे वो सुविधा हटावे के चाहे। अब देखिए हमारे घर में मिलत हमारा ना मिलत 2-3 जना के मिलत तो 2 जना के कट हुआ 1 जना के मिलत उन्होंने कट हुआ वो खत्म हो गए चावल मिले कितना 4.5 किलो ये नहीं मिलेगा वो कट गए बोले तो लोग खा सरकारी छुबे न जब देवे ना कर लो तो कहाँ से मिली अब ये बड़ा मान लो कि मकान बा वो लोगन के कोटा के जरूरत बा अच्छा हमने कौन जरूरत बा 2 तला 3 तला 4 तला बा ओकरा कोटा के जरूरत बा भूख मरू वालो हमने तो बन झाड़ी को खाए के बा केहू के खेत में जाइए खुदारी ले कोल जाइए साई ले 400 रुपया मिली 300 मिली किन के दुकान पर से खाए के बा ये हो दोसर का हो। अच्छा स्वास्थ्य विभाग से हर जगह एगो कैंप लागत ला आयुष्मान कार्ड बनावे खातिर एजी कोनो कैंप लागल है कि लागल है जान एने कैंप नहीं खेला एजी मतलब आयुष्मान कार्ड भी केहू के नहीं बनल आयुष्मान कार्ड नहीं है आयुष्मान कार्ड बनत रहा स्मार्ट कार्ड बनत रहा सब दुख बीमारी होत रहा हाँ मतलब 5 लाख के जौन सरकार की ओर से मिलेला इलाज करा ना नहीं है बनल केहू के एजी नहीं बनल 400 घर में से केहू के एजी नहीं है
ओकरो बनता बढ़ी के आदमी के बनता है दबका आदमी के नहीं बन छोटका आदमी के ना ओकरो बढ़िया बा। मान ली कि ओकरा कार्ड बनल रही तो ओकर दुख बीमारी सरकार इलाज कराई चाहे ओकरा रुपया मिल जाई ओमे मान ली कि रुपया वो कार्ड खुद नहीं है हमने जब बाढ़ आवत है तो पूरा भर जाते है फिर कमाए जाए के भी बहुत दिक्कत हो जाता है। दांती पर ले पानी हो जाला है ना आ कोई आ खोस के अगर आइयो जाई नहीं तो कहीं जहाँ खाल होई वो जैसे टूट जाई बस दुआए लगी तो फिर वो स्थिति में तो कमाहू जाए में बहुत दिक्कत होते तो भूखे मुँह के बा पानी आ जाई तो कहाँ कमाए जाए के बा पानी में क्यों काम कोई लगी रोपनी ना लगी कोड़नी ना लगी ओकरा तो भूखे मरे के बा हैं तो बाढ़ के जो राहत आवेला जो MP MLA के आवेला उहो लो ना आवेला ओकरा बाद से तो ये क्या करे आई ये जे दहाए खतरा आई ये जे ना आवेला लो डर है जे दहा जाए सो वो होई पर सोने रह लो और रोड पर आई लोग घूम के ना देखी लो अपन घूम के जाइले है ना दो है को डरे ना आवेला लो जे है दो है लगा सो